चिरई खोजत रहेंव आज मैं मेत्री गार्डन में, उहाँ कहाँ के वो अजगर ह सुते हे? वो चिरई नहीं हे ददा, अउ देखबे करे ते घुघुआ। वो करे, एती ल देखबे ते एती कर देथे, एती जाबे ते एती कर दे वो। एती ला देख, दोकहा तोला देखे ला आए हन के हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बजरंग बली वाला लगा, जय बजरंग बली कबे, अपने अपन बॉडी बिल्डर बन जाबे। त वहाँ दौड़त रथे, ऐसे हो गया, वैसे कहींच नहीं होय। अउ सुखा जाबे तो जान फोटो एक ठा, वो भगवान के फोटो नहीं होय। काकर ए? मुकैम्बो, खुश हुआ, अमरीश पुरी। मिस्टर इंडिया वाला आँखी लड़े रहे, मुकैम्बो, ऐसे कहि करे, ते फोटो लगे रहे ददा, करिया करिया पहिरे आँखी। अउ कथा एती ल देख, अंते नहीं। मैं आन दिन सही तुमन ल चेतात नहीं रहंव, आज तरतर तरतर चलना हे, काबर लंबा लिस्ट हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मथुरा में राज करत उग्रसेन अउ रानी के नाम पवन रेखा, जैसे नाम तैसने वो अति सुंदरी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन करम वचन से पति के चरण सेवा करत हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत हे। जे राज में राजा दुख हे नी, अउ प्रजा दुखी होगे राजा के राज में, तो राजा ल नरक भोगना पड़थे। रामायण में लिख दे हे, जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव सियानी करत हस, अउ जनता दुखी होगे, तो गांव सियान ला नरक भोगना पड़थे। घर के सियानी करत हस, अउ परिवार के सदस्य दुखी होगे, तो वो घर के सियान ला नरक भोगना पड़थे। हाँ? त घर के सियानी ल कोन मन करथे? तुमन? ये मन ही कर चलथे ददा घर। भले वो राष्ट्रपति होही दुनिया भर, लेकिन ओकर घरवाली कर नी चले ओकर राष्ट्रपति। कइसे? कइसे? ये बात हे, त घर के सियानी माता मन करत हो, अउ दू झन तोर बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। दोनों तोर बहू हे का? हे नी? अउ दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नी, त वो सास ह कीरा पर के मार दिही। अब नरक अउ का हे? वो तो नरक हे का? तब अब सोच लेव ददा, तुमन कइसने सास होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार सियानी ते करत हस, अब परिवार दुखी हे, तब ओला नरक भोगना पड़ही ना। रामायण में लिखे, त सियानी करो, त बने करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार ल चलाना हे, कोई दुखी मत रहय तोर सियानी से, सब ल एक बरोबर, हाँ, प्रेम करबे, तब ते सियानी करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने सियान नहीं हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती कर दिस त ओकर मीटिंग सीटिंग नहीं होय। अउ उनकर घर का, कहाँ रे हमन सियान सियान बना देन कथे। अउ कोनो गरीब आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही अउ अइसे डांट लिही त ओकर थारी लोटा बेचात। अब उसने सियान समझ जाव का होही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मथुरा के राजा उग्रसेन प्रजा ल दुखी होन नी दे। अब प्रजा के अतका सेवा करे, रानी घलोक ओकर, हाँ, धर्मपत्नी अतनी, हाँ, प्रजा सेवी गा। लेकिन एक दिन भ्रमण करे ल चल दिस, कहाँ? वाटिका म भ्रमण करे ल गे हे राजरानी जी, सात सखी एती, सात सखी एती, अउ पवन रेखा लकलक लकलक रूप चमकत हे, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन ल कथे, अरे सखी हो, कइसे? चलो आज भ्रमण करे ल जाबो। हाँ, तब तो राजा के राज जी, रथ फंदा हे, घोड़ा फंदा के बइठ गे ददा, अउ चले लगे सखी मन। तग शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहय, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, ये दइसने हे दे। हमू धरे हन थपक थुक काका, कहाँ खोजत रबो इहाँ। ये नान नान चिरई मन कलोर करत हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे। बिहनिया ल जाबे ना जंगल झाड़ी में तो भगवान भजन करथे चिरई मन, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रथे। बिहनिया ल जाव जंगल, खेत खार जाबे ता, ये बांधा डहर जाना, बिहनिया ल चिल्लही, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहे। हमन नी समझन ते मन चाँव चिंव करत हे कथन, चाँव चिंव नी कहा। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया। बिहनिया ल जाबे तब चिल्लाही, "श्याम, श्याम," अइसे कहत रथे, हे नी? त एक ठन वहाँ लमगोड़ी चिरई होथे, वहाँ बादर में चटक गे हे कहे सही। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह कथे, सिंह घलोक कथे वो। वो अब्बड़ दूर चघ गे, ये पाना डारा हे का दई कहे, पाना डारा नहीं होय, वो चिरई हे। अउ ओकर रामायण में बरनन हे, तुलसीदास लिख दे। सब चिरई ह अइसे बने सुतथे, त वो गोड़ ल टांग के सुतथे ऊपर डहर। सब चिरई मन सकलइन पूछिन गा, कथे, "महाराज, हमन तो सब झन अइसे सुतथन, अउ ते काबर गोड़ ल टांग दे हस?" तुमन नहीं जानो रे, अतका बड़ वहाँ बादर ऊपर में टंगाय हे, अउ सब झन सुते हो, गिरही चपकाक मर जबो, तेकर ले मैं गोड़ ल टांग दे हे, इमे बादर अरहजी कही। चिरई के रोके ल सरग ह रुकही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रावण के घमंड के बारे में तुलसीदास उपमा दे हे वो चिरई के। वो चिरई उसने कन्हैया चिरई कथे, "श्याम," अइसे कही, हे नी? अई कन्हैया वो सिंह, अई कन्हैया वो सिंह, अइसे कही होगी। त ते चिल्ला देबे नहीं, तइसने चिल्ला देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चिरई खोजत रहे आज मैं मैत्री गार्डन में, वहाँ कहाँ के वो? जय। वो चिरई नहीं हे दादा, भगवान के भजन करइया चिरैया, हे नी, कोनो कैद कर सकथे? जा पर कृपा राम कर होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। कइसे? त जीव हा भगवान के अधीन हे दादा, हे नी? अउ जे भगवान के कृपा पात्र रथे, ओला कोनो कैद नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत हे अउ सखी मन जंगल में चल दिन गा। सखी मन अपन अपन भ्रमण करत हे। हाँ, पंवर रेखा माता घलोक भ्रमण करत हे। शीतल मंद सुगंध हवा चलत रहा। तब ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मंद सुगंध हवा चलत हे। कुमारी मन अउ सखी रहत हे, मन अइसे दुपट्टा डाले हे। दासी मन उड़ात हे हवा, गुनगुनात हे अपन अपन। अच्छा जगह जाबे तब अच्छा लागथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रानी दाई एक जगह बइठ गे, अई कतक सुंदर वातावरण हे दाई। चिरई मन कलोर करत हे, कोयल कुहुकत हे, जंगल में जाबे नी त मन भा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन अपन अपन घूमे लग गे, एके झन पंवर रेखा बइठे एक जगह। ओतकी जुवार घटना घट गे दादा। का? अरे दुमदुमी राक्षस, दुमदुमी राक्षस, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। देखते ही पंवर रेखा को, देखते ही पंवर रेखा को, अरे मोहित हो आया, मोहित हो आया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दुमदुमी राक्षस आत हे अउ जइसे पंवर रेखा ल देखिस नहीं, कहे लगे, "रे नारी अति सुंदरी, अगर एक नारी मोला मिल जा त जीवन सुधर जा।" दुमदुमी राक्षस हे वो। अब देखिस तब कहे लगे, "सती नारी हे, अब पति के रहत ले मोला स्वीकार नहीं करे, तब का करंव?" भई, ओमन बड़ा छलिया होथे, मायावी हे, वो पति के रूप बना लिस उग्रसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे पति के रूप बना के पंवररेखर कर पहुंच गे दुमदुमी राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गीस त पति ल देख के पति कह के हाथ जोड़िस, महाराज, अरे आप राजकाज के काम में व्यस्त रहे हो, अउ कइसे आ गे हो? कहे लगे, रानी, मैं महल में गेंव त आप ला भ्रमण करे ला आहे कहिके सुने हों, तब मैं आप कर आ गेंव। अइसे कहिके पति अउ पत्नी के बात हे भई, दोनों पति अउ पत्नी, वो पति समझत हे, लेकिन वो राक्षस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जुड़ गे, प्रेम व्यवहार हो गे, अउ प्रेम व्यवहार होइस, ओकर बाद वो अपन रूप में आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंवररेखर बड़ा गलानी हो गे, हे भगवान, आज मोर सतीत्व खंडित हो गे, ते कोन असरे दुष्ट किही, तब तो ओकर नाम दुमदुमी चले लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का करे, अगर बतात हों तो पति मोला तिरस्कार कर दिही, हे नी? मन में घुट घुट के समय बीते लग गे, गर्भवती हो गे पंवररेखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे, अब गर्भवती हे तब भई वो दुष्ट आत्मा के शक्ति हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे माता गर्भवती हे अउ गर्भवती में कष्ट मिलत हे ना, त समझ जा वो जीव हे तेहा अच्छा नहीं हे, वो दुराचारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंवररेखा ल कई प्रकार के कष्ट होइस। कई झन माता मन गर्भवती रथे, त ओकर हाथ पैर फूल जथे, बदन में दर्द हो जाही कई प्रकार के, हे नी? हाँ, शरीर में कष्ट आथे, तब वो समझ जा के वो जीव आत्मा हे, इहाँ निवास करत हे, वो जीव आत्मा ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के पंवररेखा ल कष्ट होइस, अब पैदा आबे करिस नहीं। हाँ, त दुष्ट प्रवृत्ति के सुंदर नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई राक्षस के, हाँ, पुत्र हे, अब वो अनाचार से वो गर्भाधान हो हे ते लइका बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी में अगाध प्रेम हो, सात्विक विचार हो, कइसे? मन में एक दूसरे के प्रति अगाध प्रेम हो, तब वो लइका भगत बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसन में नहीं बने दादा। हमन कहात त नहीं, हमर लइका, ये कइसे हो गे, कथे, तेह कइसे हे? संस्कार कहाँ ले पड़ही? माता पिता गर्भ से, अउ गर्भ से ही लइका बनथे। ए पार पैदा आगे, ओह ढिसत हे, ततका जुवान ते हे, बनाहूं कबे? कइसे? तो गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो, भागवत कथा सुनो, रामायण कथा सुनो, गीता के पाठ कर, भगवान के बाल रूप के दर्शन कर, तब वो लइका ह बने बनी। हाँ, त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नहीं सुने। अच्छा नहीं, वह तीसरा दिन हे, आज चल, गर्भवती ते कोनो ल कहि दे, मैं नहीं जाऊँ बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम नहीं सकन दई बइठे ल ओतका जुवान। हाँ, वो टीवी भले देखही, बच्चा हो, हाँ, उही देख, तोरो टूरा उसने ढिसही तहाँ। गर्भवती हो ते माता मन भगवत कथा का अनुसरण करो। अच्छा चीज ला देख, भगवान के राम के कृष्ण के बाल रूप ला देखबे, त वो लइका उसने बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा माता शारदा मैया, हाँ, कृपा होही त कन्या होही त उसने बनी। कइसे? एक झन माता बड़ सुंदर गा, हम विनय पत्रिका में पढ़े हन, हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, संत मन वो लिखथे घटना होथे तेला, सत्य घटना, कलयुग के। हाँ, माता मन आई ने, पिता मन अब्बड़ सुंदर, छक छक ले गोरा नारा माता अउ पिता, अउ लइका पैदा होइस ते कइसे होगे? जरहा लुठा सही, कोइला बरोबर। छट्ठी वाला मन आइन तहन आई देनिया तो लइका ल कथे, "ये आई, ये काकर लइका हे?" कथे, "हमर आई।" "त तुमन तो अब्बड़ सुंदर हो यार, ये कइसे जरहा लुठा सही होगे?" अब का जानन दई होय तहन हम एला किहिस। ओतकी जुवान एक झन महात्मा आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु पहुंच गे, पगड़ी बांधे, दाढ़ी बाढ़े हे अउ चिकारा बजा। तब श्री राम जय राम जय जय राम। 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 चेको रेको, चेको रेको, रेता ते हो। इसने आथे नहीं चिकारा वाला। अउ ओला देखिस तहन छट्ठी वाली मन कथे, "ए बाबा, आ, आ, हमर घर छट्ठी होत बाबा, आ के।" अउ नाश्ता वास्ता दिन गा, अउ नाश्ता ल खाइस तहन छट्ठी वाली मन कथे, "बाबा, ये लइका दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, ये लइका काकर असन हे, तेला बता दे बाबा।" वो लइका ल धरिस गा, दे दिन साधु ला। साधु कथे, "लइका काकर असन हे?" कथे, "हव, ये दे मन एकर दई ददा हे, ये मन अब्बड़ सुंदर सुंदरी हे, अब ये लइका पैदा हे ते कोइला सही होगे, ये काकर लइका हे तेला बता दे।" तब महात्मा कथे, "बेटी, हव, कतेक कमरा म सुतथस तेला चल देखाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर शयन कक्ष ल देखाबे चल। महात्मा लेगिस, ए दे बबा, अउ छट्ठी वाली मन कथे कहीं खोली मंतर जंतर पढ़ही दई काहत। वो काबर गे हे तेला महात्मा जानही। अउ गिस त देखिस गा त उहाँ भगवान के फोटो नइ हे, एको ठन भगवान के फोटो नइ। हाँ, आगे महात्मा, एक ठन फोटो लगे रहा, जेकर सोफा लगे हे सुते, तेकर आघू में बड़े जान फोटो एक ठन, वो भगवान के फोटो नइ होय। काकर ए? मुकैम्बो खुश हुआ, अमरीश पुरी। मिस्टर इंडिया वाला आँखी लड़े रहे, मुकैम्बो, अइसे कह करे ते फोटो लगे रहा दादा, करिया करिया पहिरे, आँखी ल बटे रहे, हे नी? अमरीश पुरी फोटो लगे रहा। अउ ओला देख डारिस, महात्मा आगे, अइस तहन गाँव के मन कथे, ये काकर असन हे बाबा, दई असन हे ददा असन। केहे लग गे, वो महात्मा कथे, नहीं ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय किहिस गा। छट्ठी वाली मन कथे, "आई तिही त होय हस का या? टार दई, हमी च होय हन।" अब ये महात्मा कइसे कथे? त छट्ठी वाली मन कथे, "त काकर लइका हे?" त चलो एकरे खोली में किहिस। अब गिन गा, छट्ठी वाली मन कहीं गोपनीय बात होही कहीं। हाँ, काकर लइका हे बाबा? कथे, "ये दई के नहीं होय, न ददा के नहीं होय।" त काकर हे? ई बटरेंगवा अमरीश पुरी के किहिस। कइसे? त तेकरे असन करिया होगे। कइसे कथस बाबा? कथे, "मैं बने कथों बेटी, ते सुतत ततका जुवार एला देखस ना?" कथे, "हव।" सुते के पहिली कोन ला देखस? कथे, अइसे सुतो त इच ला देखों बाबा, अउ इला देखों अउ सुतों। हाँ, अउ सबले पहिली उठत तब काला देखस? कथे, इच ला। हाँ, एकरे संस्कार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती वो लइका काला कलूठा होगे। कइसे? त ये बात, एकरे सेती हमन भगवान के मूर्ति के दर्शन करथन। कइसे? कारण का हे? घर में भगवान के तस्वीर रखे के, भगवान तो सब जगह हे का? अउ सब प्रवक्ता कहाथे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। त सब में भगवान हे, त फोटो लगाय का मतलब हे कथे? कइसे? तस्वीर लगाय के मतलब का हे? ओकर चरित्र ह चित्रण हो, अउ हमर चरित्र ह परिवर्तन हो, अवगुण के ओर मत जाय, सद्गुण हमन ल प्राप्त हो। एकर सेती अउ भगवान के फोटो लगाथन। पति पत्नी कक्ष हे, उहाँ राधा कृष्ण के फोटो लगा, राम जानकी के फोटो लगाव, उमा शंकर के फोटो लगा, लक्ष्मी नारायण के लगा, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम होथे। अभी जहू त लुहू फोटो अउ लगहू। तमाशा नहीं हो, हीरो हीरोइन ल मत चटकाए रहो। भगवान के पति अउ पत्नी के कक्ष में राम सीता के फोटो होना चाहिए, राधा कृष्ण के जोड़ी वाला भाई। हाँ, जवान कन्या हो ते मन दुर्गा मैया अउ शारदा मैया के लगा, जवान छोकरा ते बजरंग बली वाला लगा। जय बजरंग बली कबे, अपने अपन बॉडी बिल्डर बन जाबे, तब हाथ दौड़त रथे, ऐसे हो गया वैसे कहीं नहीं होय। अउ सुखा जाबे, तोर बबा नहीं बाँचत हे। कइसे? त ये संस्कार ला हमन भुलात हन। अब हमन माने बांधा के पारे पार दौड़त हन, त दौड़े ल कहीं होही। संस्कार ला बना ले, तहन अपने अपन तोर शरीर बन जाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। ओला बता दे, बोए ल कहाथे कहि दे। अंते तंते देखथस। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, पंवर रेखा के मन में दुख हे, हे भगवान, का दुख ल धरा दे, लेकिन गर्भवती हे, प्रसव आबे करिस ना, त लइका सुंदर नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो राक्षस अंश हे, हाँ, अब का करे उग्रसेन ल पता नहीं हे, मोरे पुत्र हे कहिके ओकर नाम संस्कार करे लगे, पंडित देवता मन आगे, अउ पंडित देवता मन आइन नी, हाँ, त भाव ओकर कइसे रहिस? क्रूर भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी से गर्भाधान होथे, तो जो भाव से गर्भाधान होही, उही भाव के, वो स्वभाव के लइका ह बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो छल से रूप धारण करके गर्भाधान होय, अउ ओकर संस्कार पड़े, वो लइका कइसे होही दादा? स्वभाव से, है नी? जोन दिन तिथि में जनम लिस, पंडित मन कथे, है नी? हाँ। अब बताई नी राजा ला, राजा के डर तुम बबा के डर, लइका ही जइसे अइसे कही तो बाम्हन ला सूली फांसी देती। तेकर ले बढ़िया हे, जोरदार हे कहि दिन। मरे बर कोन ला भा हे, मरे बर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का होही महाराज? कहे लग गे, एकर नाम जी कंस होही। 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 एकर नाम कंस होही, कंस। ये नाम बोलबे नहीं तभो वह हृदय दहल जाथे। कंस कबे ते अच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुमदुमी के ओकर अंश हे वहा, है नी, एकरे सेती ओकर नाम कंस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस नाम पड़ गे। अब अतका बाढ़ी बूढ़ी अतका उजाड़ ते अपने सहपाठी मन ल मार देगा। नहाय जाय नी यमुना जी में, ऊंचे बोज बुजा के मार दे जा। राजा के डर धुन बबा के डर। कोन का कहाय, कोन मार दिस कथे, राजा के बेटा, कोन का कहाय। अतका अत्याचारी होय लगे, बढ़े लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सद्गुण नाम मात्र नहीं हे, अतका अत्याचारी हो गे त जवानी अवस्था आइस नहीं, त कई प्रकार के दुष्कर्म करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के बेटा हे, अउ उसने ओला ससुर मिल गे, जरासंध। एकरो नाम संध हे, एकर नाम कंस हे, त ओकर ससुर के नाम जरासंध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ओकर दू झन बेटी ल बिहाव करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, तब ओकरे कका के नाम रहय देवक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उग्रसेन के भाई हे देवक। अउ देवक के बेटी के नाम देवकी, जे अब्बड़ प्रेम करे, कोन? पंवर रेखा, है नी? हाँ, अउ उग्रसेन महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बहिनी त कंस घलोक प्रेम करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यादव कुल के बाद भगवान के दया हो गे, तब वासुदेव सन में ओकर, हाँ, फलदान के तैयारी होय लग गे। राजकुमार वासुदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी देवकी मैया भगवान शिव के आराधना करइया, शिव जी के पूजा करे हो। हाँ, मोला आस्तिक पति देबे महाराज, नास्तिक मत देबे। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति दे देबे। तब भगवान से आराधना करो, अउ उही देथे जोड़ी जांवर ला, शंकर जी अउ पार्वती बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। बाल बच्चा पाना हे ब्रह्मा कर जा, धन दौलत पाना हे लक्ष्मी नारायण कर जा, है नी? सुंदर पति पाना हे, पत्नी पाना हे, तब गौरी माता अउ शिव जी पूजा कर। कइसे? सीता पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, अर्जुन, है नी? हाँ, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही हो। तुंहर गांव के नी कहां बाबा, उदाहरण, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोड़ी जांवर बनाय काम शिव जी अउ पार्वती के, हाँ? त तो बोल बम जाथे, टूरा मन ए दे, परम दिन ले शुरू करही बोल बम जाय के, ये हो, का हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बर हे का? है नी? सब ल जाना हे शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी अभिषेक करे लग गे, देवकी मैया शिव जी के पूजा करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाय लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी रथे, देवी पूजा करथे ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव हो। वो बिंदिया लगाथे का, माता जी के चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ हो जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। अउ ये राम दरबार लगे, अउ ये चंदन ला लगा गलत काम करबे, हाँ, नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बन बन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाड़े हे ददा? कबीरदास के ठाड़े। कबीर हमन ल देखो, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। ओ, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। कई झन ला कोई मतलब नहीं। तरी डहर जात, स्वर्ग जाना हे का? उसने ताली मत बजाओ, ताली बने बाजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवकी माता आराधना करत हे, महाराज, मोला आशिक पति देबे। बसदेव महाराज सन में फलदान के तैयारी होगे। राजा घर के बाजी हूँ कहत रे, रे कहत तलवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी के तैयारी होगे, बराती भी पहुंच गे। अब बराती होई तब कंस कथे, बहिनी ल मिही विदा करे बर, अमराए बर जहूँ रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? चले लगे, डोली उठाथे काकर? देवकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो रे डोली उठाओ हमार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया। ये तिल देखो, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिरा। चाहे वो कथा में जाए, चाहे मंदिर में जाए, चाहे तीर्थ यात्रा जाए, सब ले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे वो। है कतका के बने लुद लुद ले हे, कहे, "ये तो तीजही हे।" त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, "का साग खाए बहिनी?" कहे, "रखिया बरी मुनगा तो हे।" तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? कथा म ध्यान दो। आज अंतिम दिवस हे, काली अउ खोजबे त नी मिले। एती ध्यान रहा, है नी? भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, ब मतलब बैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे, उही भागवत बोलही अउ उही भागवत सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भागवत विराजमान हो जाए। कृष्ण कथा चलत हे, भक्ति, भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब बैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में रथे, उही कथा ला। हाँ, ये बात अब सब लग जानत हो, बताए का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहा, अंते नहीं, है नी? वो लुगरा कपड़ा ला इहाँ ले जही तहन मांग डारबे, "दे बहिनी, मोर जी लगे हे यार, मैं पहिरहूँ," कही। इहाँ उसने झन देखत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकी के डोली उठे लग गे, रथ सवार हे, देवकी अउ बसदेव बइठे अउ सारथी कोन बने हे? हे नी, कंस, अउ चले लगे दादा रथ, दादा, मोर पड़ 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 घोड़ा, पड़ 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 घोड़ा, दौड़ने लागे रामा। मोर गर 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 घोड़ा, दौड़ने लागे रामा। मोर गर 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 घोड़ा, दौड़ने लागे भैया। पड़ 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 घोड़ा जब दौड़ाथे, ओतकी जुवार बादर घेराए लगे दादा। तब सावन आथे त कइसे बादर घेराथे? सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा। गाना हे। वो अभी ये सावन लगइया हे, ओल्ड गाना हे, वहाँ सियनहा मन। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार।